छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पुण्यधरती संस्कार धानी आदर्श ग्राम ससहा के, जिहां के पवित्र माटी में ये विशाल मानस मंच ल सजइया आयोजक परिवार के सबले पहिली आभारी हन, जेकर मया पीरित भरे नेवता मिलिस और इहां आए के अवसर लगिस हे। हृदय से प्रणाम हे ओ जम्मो दानदाता मन ला, जेकर दान के बदौलत ये मानस मंच सजे हे। जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, जवान मितान, किसान, नान्हे नान्हे संगवारी मन ला, साथ ही श्रोता समाज में बैठे जम्मो करुणामयी वत्सलमयी माता मन ला, बहिनी मन ला, साथ ही आदरणीय उद्घोषक जी ला, साथ ही हमर आज के अंशु वीडियो वर्ल्ड के आदरणीय भैया संचालक जी, जे आप मन रिकॉर्डिंग करत हव, साथ ही माइक ऑपरेटर और साथ ही साथ हमर आदर्श ग्राम संस्था के जिहां के जतका भी फ्री फायर के टॉपर हे उहू मन ला, और जतेक झन श्रोता समाज में हमर छोटे छोटे नान नान ओचकू बोचकू मन जे हल्ला करत हे उहू मन ला, आप सब ला हमर सैल श्रद्धा मानस परिवार ग्राम दतान कोर से सादर चरण बंदन हे, आप मन स्वीकार करिहव। समय के बंधना अउ लउहा लउहा रंधना दाई हो, अच्छा जमय ही नहीं किथे। काबर दोपहर के समय हे, ओइसने के बेरा हे। काबर कि हमर कतको झन नौजवान किसान मन ह आथे अउ खाना खाए के बेरा रहिथे। तो समय हे तउन बंधा गे हे, संत समाज ह कम हे, फेर बम हे। तो जरूर आदमी संग गोठियाए बर तो टावर के जरूरत होथे, पर आप सब तो खाना खा के आगे हो दाई हो, नहीं, सबो कोई खा के आगे हो, जेन मन नहीं आए ते मन ह पिछवाए हे। त आदमी संग गोठियाए बर हे ना, त टावर के जरूरत होथे। काबर कतको झन ला उत्ता धुर्रा ना छत ऊपर चघत देखथन। त आदमी संग गोठियाए बर त टावर के जरूरत होथे, अउ भगवान के कथा कहे बर हे त मोला तुहर मन के पावर के जरूरत होथे। कोनो आदमी संग गोठियाए बर हे त मोबाइल में बिल देल पड़थे, कोनो आदमी संग गोठियाए बर हे त मोबाइल में बिल देल पड़थे। अब बिल नहीं रहे त का कथे दाई हो, कोनो ल फोन लगाबे त आपके मोबाइल में पर्याप्त बैलेंस नहीं है। त कोनो आदमी संग गोठियाए बर त मोबाइल में बिल देल पड़थे, अब भगवान के कथा कहे बर हे सुने बर त दिल देल पड़थे। त अब हम सब दिल लगाबो। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी दौलत उधार में दे दो। चले आए हम तो राम कथा के खातिर, बस एक बार सब अपना आशीर्वाद ताली बजा कर दे दो, ताली बजा कर दे दो। गोस्वामी तुलसीदास जी तो बहुत ही सुंदर ये रामचरित मानस के रचना करे हे दाई हो। वो ज्ञाता रहिसे संस्कृत के, हिंदी में तुलसीदास जी लिखिसे। अब हमर मन के दरी तो संस्कृत ह बरोबर तो लहुटबे नहीं करय, हिंदी शुद्ध बोलाबे नहीं करय, तो हमर भाषा में असमानता हे। छत्तीसगढ़ी ज्यादा बोलथन अउ छत्तीसगढ़ी भाषा में कहे के प्रयास करबो, काबर के सुंदर सुंदर कवि मन कहे गे हे गा, नंदिया नरवा पहाड़ पर्वत बसे दाई तोर कोरा, नंदिया नरवा पहाड़ पर्वत बसे दाई तोर कोरा, अउ भारत माता के दुलोरिन बेटी, जेला कहिथे धान के कटोरा, जेला कहिथे धान के कटोरा। धान के सोनहा काया देवी देवता ल दर्शन के आस हे, धान के सोनहा काया देवी देवता ल दर्शन के आस हे, अउ हमर गांव देहात के छत्तीसगढ़ी बोली, जेमा गजब के मिठास हे, तेमा गजब के मिठास हे। तही छत्तीसगढ़ी बोली में कहे के प्रयास करबो, काबर कि दुनिया में रुपया पैसा नोट के बड़ महत्व हे, दुनिया में रुपया पैसा नोट के बड़ महत्व हे, अउ नेता मन बर दाई हो एक एक वोट के बड़ महत्व हे। ए अभी एके महीना होय नहा के, एके महीना होय गुरुदेव, 1.5 महीने होय बर जावत हे। तो नेता मन बर एक एक वोट के जरूरत हे, अउ छेवरिहा मन बर फर पिपरा अउ सोंठ के जरूरत हे। ओइसने छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोली के जरूरत हे। जइसे बिहनिया बिहनिया ला चाय बने लागथे, जइसे बिहनिया बिहनिया ला चाय बने लागथे, नाक में नोनी के नथली बने लागथे, जइसे बासी म चटनी बने लागथे, शहर में भिलाई बने लागथे, नता में साढ़ू बने लागथे, अउ मांदी मेला में दाई हो लाड़ू बने लागथे। ओइसने छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। तो ही छत्तीसगढ़ी बोली भाखा में कहे के प्रयास करबो, गलती होना स्वाभाविक हे। अब गलती हो जही त का करहू? गलती हो जही त कइसे करहू कहिके पूछथंव दाई हो। गलती करहू त क्षमा मत करिहव। काबर? क्षमा करहू त जेन गलती हो रही तेन तो हमेशा गलती होते रही दाई हो। त गलती होही तेला बताए के प्रयास करहू, ताकि वो गलती ल हम अगला मानस मंच में जावन त सुधार सकन गा। काबर बात ह निकलथे त कहे लगथे दाई हो। अइसने बिहतरा सीजन चलत रहे, नवा नवा शादी होए रहे। अब वो मन हरे मास्टर अउ मास्टरिन, मास्टर अउ मास्टरिन हे। अब मास्टर के तो ड्यूटी ह आन गांव रहिथे दाई हो, आप सब जब जानत हव, बिरले ककरो ककरो ह गांव घर में ड्यूटी ह तौन लगे रहिथे। मास्टर के आन गांव ड्यूटी लगे हे, शादी बर बिहाव होइस, 8 दिन में झर गे। अब जिहां ड्यूटी लग रहिस गुरुजी के, उहें गुरुजी ह त जाही, संग में मास्टरिन घलोक गे हे। अब मास्टरिन त सुंदर पहिली दिन उहां जब उहां गे हे तिहां ना, पहिली दिन सुंदर भूंज बघार के रांध के, यहाँ तक के महर मर ममहाही के नहीं, एमडीएस मसाला घलोक मास्टरिन ह डाले हे सब्जी में मास्टर ला खवाए बर। शुरू दिन ह बीत गे दाई हो, मास्टर सुंदर भोजन ल करिस, मास्टरिन सुंदर भोजन ल प्रसादी दिस गा। दूसरइया दिन बीतथे दाई हो, दूसरइया दिन जब उही मास्टरिन फेर खाना बनाइस सुंदर भूंज बघार के, नून मिर्चा सबो ल डारे हे, एमडीएस मसाला ल घलोक डारे हे। दूसरइया दिन के स्थिति का होथे, मास्टर के जब खाना खावत रहे ना दाई हो, त थोक थोक आंसू ह निकलत रहे। मास्टरिन पूछथे, "का बात हे मास्टर, कुछु बात के गलती हो गे हे का, तोर आंसू निकलत हे?" मास्टर किथे, "कुछु नोहे पगली, ये प्रेम के आंसू ए," कथे, "ये प्रेम के आंसू ए, कुछु नोहे," कथे गा। मास्टरिन भारी खुश हो गे, ए मास्टर ह भारी खुश हे मोर ले। हाँ, तीसरा दिन बीते लगिस दाई हो। जब तीसरा दिन बीतथे त का होथे, खाना खाए के बेरा मास्टर के तरतर तरतर आंसू हे तब निकलत हे, अउ आंखी हो गे हे बम लाल। फेर मास्टरिन पूछ परिस, "कइसे मास्टर, आज जादा प्रेम के आंसू निकलत हे का?" मास्टर एके चीज ल किथे, "गुरुदेव, ते दिमाग खराब मत कर मास्टरिन, मड़मारे मिर्चा डार दे तेकरे चुप्पुर हरे," कथे। लखन सिया रामचंद्र की जय हो। केहे के भाव इही हरे, वो मास्टर ह ओला दूसरइया दिन बता देतिस कि मास्टरिन थोड़ा मिर्चा जादा डरावत हे वो, थोड़ा ओला कम डारबे तो सुधार लेतिस। 3 दिन के बाद में बतावत हे, जब तक गलती तौन बार बार होतेच हे। वइसने केहे बोले मोरो दरी भी गलती हो जही, त जरूर आप मन बताए के प्रयास करहू। कथा प्रसंग सुंदर कांड चलत हे, पांचवा सोपान सुंदर कांड। राम काजु सब करिहूँ, तुम बल बुद्धि निधान, आशीष देउ गई सो, हरषि चलेउ हनुमान। लखन सिया रामचंद्र की जय हो। पांचवा सोपान सुंदर कांड। गोस्वामी तुलसीदास जी सुंदर कांड ए नामे काबर धरिस होही? कोई सोच विचार के रखे होही। अब ये सुंदर कांड में का अइसे सुंदर चीज होहे तेन हा सुंदर कांड धरे हे, सोचे के विचारे के बात हे। माता जानकी के हरण हो गे हे, हनुमान जी महाराज ह तौन वो माता जानकी ल खोजे बर निकले हे। मर्यादा पुरुषोत्तम लक्ष्मण जतना बानर सेना हे, उहू मन सब परेशान हो गे हे। त ये का सुंदर हे का? नहीं। लेकिन सुंदरकांड के मतलब ये हरे लगथे, जेन स्थिति परिस्थिति में हम विपद हमर ऊपर आए रहिथे, त हम ये रामचरित मानस ले हम ये सीखन कि हमला कोन प्रकार से धैर्य के साथ में अउ कोन प्रकार से हमर सामाजिक रूप में, हमर छत्तीसगढ़ में, चाहे भारत देश में होय, हम एकता के साथ हम कइसे अपन जो मंजिल ला पा सकथन, ये है बड़ी सुंदर बात हे। अउ हर सुंदर ह छुए के चीज नो है, हर सुंदर चीज ह छुए के नो है दाई हो। सुंदरकांड लिखाय त हर चीज ह सुंदर हे। सुंदर हे, मेर मंडप सजे हे, सुंदर हे, छाया के व्यवस्था हे, सुंदर हे, कूलर ह लगे हे, सुंदर हे, त हर सुंदर चीज ह छुए के नो है। लट्टू ह रात कन जलथे, बढ़िया कतका सुंदर लागथे, अउ कोनो छू दिही का? आगी ह बरत हे, रात कन भुरनी ल तापे हस, कतका सुग्घर लागथे, ओला छू देबे का? हर सुंदर चीज ह छुए के नो है, केवल वह अनुभव करे के चीज हे। तो यही हमर रामचरित मानस ह सिखाथे। अउ हमला कथा प्रसंग में एक भजन के पश्चात में चर्चा करबो। बोले लखन श्री रामचंद्र की जय। तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण, तार देबे भव ले पार मोला प्रभु, आए हवों तोर शरण। तार देबे भव ले पार मोला प्रभु, आए हवों तोर शरण। तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण। तार देबे भव ले पार मोला प्रभु, आए हवों तोर शरण। तार देबे भव ले पार मोला प्रभु, आए हवों तोर शरण। तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण। तैं मोर देवता, तहीं मोर तिरिथ, ओ, तैं मोर चंदा, तहीं मोर चकोर। मैं रात अंधियार, तैं मोर अंजोर, ओ, मैं रात अंधियार, तैं मोर अंजोर। त्याग देहूँ मोह माया तोर कारण, आए हवों तोर शरण। त्याग देहूँ मोह माया तोर कारण, आए हवों तोर शरण। तोर शरण आए हवों शरण, तोर शरण आए हवों तोर शरण। तहीं मोर देवता, तहीं मोर पिरीत हो, तहीं मोर देवता, तहीं मोर पिरीत। तहीं मोर देवता, तहीं मोर पिरीत, तहीं मोर देवता, तहीं मोर पिरीत। जनम जनम के तहीं मोर रीत, जनम जनम के तहीं मोर रीत। मोर पूजा पाठ रामा तोर कारण, आए हवों तोर शरण। मोर पूजा पाठ रामा तोर कारण, आए हवों तोर शरण। तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण। तार देबे भव ले पार मोला प्रभु, आए हवों तोर शरण। तार देबे भव ले पार मोला प्रभु, आए हवों तोर शरण। तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण, तोर शरण आए हवों तोर शरण। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।